लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो। यार चैनल को सब्सक्राइब नहीं करते, आप वीडियो देख लेते हो, श्राम लगेगा मेरा श्राम। चैनल को सब्सक्राइब करो अभी इसी वक्त, नहीं तो पक्का गर्लफ्रेंड नहीं पटेगी, सिंगल मरोगे तुम सिंगल। और चलो इसी के साथ शुरुआत करते हैं आज की हमारी। पवन खेसारी दुनो लड़ गइल बारे, पवन खेसारी दुनो लड़ गइल बारे, झगड़ा का फिर बढ़ गइल बाटे, झगड़ा का फिर बढ़ गइल बाटे। पवन खेसारी दुनो लड़ गइल बाटे, पवन खेसारी दुनो लड़ गइल बाटे। रिकॉर्डिंग बाय माही मूवीज। पवन के भइल घमंड हो, पब्लिक दिखाई अब डांड हो, दुनू जना ऐसा लड़ल बारे, मजबूरी हो गइल रान हो, मजबूरी हो गइल रान हो। पवन के भइल घमंड हो, पब्लिक दिखाई अब डांड हो, दुनू जना ऐसा लड़ल बारे, मजबूरी हो गइल रान हो। पवन पर खेसारी चढ़ गइल बाटे, पवन खेसारी दुनो लड़ गइल बाटे। पवन बानी आगे हो, एकरा से दूर सब भागे हो, भैया खेसारी के गाना हो, सब ट्रेंडिंग में लागे हो, सब ट्रेंडिंग में लागे हो। कहे पवन बानी आगे हो, एकरा से दूर सब भागे हो, भैया खेसारी के गाना हो, सब ट्रेंडिंग में लागे हो। पवन चढ़लाल बात कहेला साचे, पवन खेसारी दुनो लड़ गइल बाटे।